आज मैं बताऊंगी मेरी तलाकण आली नै। आए, ए, क्यों गाल में धूलिये ठाण लाग रही सै? तन्नै बेरा लोग न्हा धो के हांडैं सैं। फेर तेरे खातर सूनी छोड़ दियो गाल? म्हारा घर का आगे बारणा, म्हारी गाल, के करेगी तू? मैं तो ऐसा कर दूंगी, तेरै समझ में ना आवैगी। अर खासकर माँ हूँ ना, जिब यो झाड़ू हाथ में ना ठाई पाया कर गाल में। ए, और की परी है तू, जो तन्नै देखूंगी भी आण लाग रही है मैडम जी, अर मैं काम करना बंद कर दियो। घणी स्याणी ना बणै, तेरे बरगी 70 फिरै उरै रोज सारा दिन। तेरे बरगी छोरी सारी फेल सै मेरे आगै, आगी समझ में? किमे फेल मान लियो ना। तेरा सौदा ही के है? ओहो, सौदा, मेरा सौदा बताऊं के? एक कोहणी का मैं कड़ तोड़ दूंगी, समझ गई? देखी नी, मुंह में दांत नी, पेट में हाथ नी, क्यों हांगा लगावै? WD में नाम लिखावैगी के? ये कई ढाल का थोबड़ा बनाण की टाल कर दे। अच्छा, ढंग तै बोल ले, WD नहीं, WE हो सै वो। कह के घरे तक कदे पढ़े कोनी, जानवर सी। हाँ, तू तो घणी पढ़ी लिखी होगी, तन्नै पढ़ाई करण की के जरूरत है? तन्नै तो न्यू ही घणी इंग्लिश आवै। ए करनी तो हमनै पड़ै, जो हमनै आंदी है कोनी। मन्नै तो सै ना, तो थोबड़ा तै भी बहुत भुंडी लागै, तेरे तो काछुआ का थोबड़ा भी सुथरा है, भुंडी। तो कौन कह मेरा मुंह देखै? तेरा किसा लागै, तन्नै पूछी है कदे? देखी नी? एक बात बताऊं तन्नै, तू रोज गोसे काढ काढ के ल्या मेरे बिटोड़े में तै, जिस दिन मन्नै उड़ै पागी ना, तेरी नाड़ पकड़ के चलाऊंगी। तेरे बरगी चोरटी कोनी, तू है चोरटी, लोगां के किसे के गोसे कोन छोड़ै। अब मेरा के नाम लगावै? किस दिन गई हूँ मैं थारे घेर कानी, न्यू बता दे नी। मन्नै वा फुल्ले का बहू बतावै थी, अर तू रोज ल्या सै, अर इब तन्नै समझाण आई सूं, आगी समझ में? रहण दे, फुल्ले की बहू नै, वा आप तो चुगलखोर है, लोगां के गोसे वा कोन छोड़ै, लकड़ी वा नी छोड़ै, अर लोगां के चुगली चांटी करने वा नी छोड़ै, रोज कूट के आवै, जे उसकी लैन पे चालैगी नी, तेरी थेपड़ी सी दड़ दूंगी। तै मेरी किमे थेपड़ी कोन दड़ैगी, तन्नै तो माणसां ताईं का गोबर कोन छोड़्या, अर भैंसां का दर छोड़े के थी, अर गोसे तो बहुत बड़ी चीज सै तेरे खातर। रहण दे, माणसां का तो तू कोन छोड़ै, तेरा ही देखेड़ा है, मन्नै तो कदे देख्या भी कोनी सुगलां का। आई समझ में? तो सोना हागै सै, हूर की परी, देखी कोन्या, करै सै नास, बांगा जणू गू सूंघै सै। मेरा मुंह, मेरी नास, किस ढाल करो? तू क्यों कोई इतना सुथरा मुंह कर रही है? तेरा देख्या के सारी लुगाई तन्नै देख ल्या नी, तो परै नै मुंह फेर ल्या, कलमुही। मन्नै तो सारी जणी बुला बुला के ले जा सै, अर ब्याह सा होया में सब कह, मैं मेरी सलाह ले सै, अर तन्नै कौन बुलावै था? हाँ। देखी नी, तेरी सलाह। हाँ। जाण दे नी, पूछै तो ना गाल में कोई। तेरे तै अच्छी तो सारी दुनिया है, तेरा तो कोई मुंह भी कोन लागणा चाहवै। मैं संतोष की लिहाज करूं सूं, ना तन्नै इब मारूं आड़ै दे दे की ना, समझ गई? तू मेरा हाथ लगाओगी? हाँ। लगा के देख नी, क्यों इन बुड्ढा हड्डा नै तुड़वावै है? देखे, हाँ। दूर रहिए, दूर रहिए। जवानी का जोक में हो रही हो। के कर देगी? हाँ। मन्नै क्यों जवान का मुंह ना लगाया कर, ये हाड नी तोड़ दूंगी तेरी मैं। ए, करो सा गेली सै ना, तेरा सणक भजन गाओगा लिकड़ के बाहर। मार नी, समझ में? मार नी। हाँ। हाड तुड़वा लेगी तू। औकात से रह ले। अच्छा, मैं तो मेरा आज तो समझा के जा सूं, आगी समझ में? अरे ये आंगली नी, मेरे कानी कर देगी। तू चाल नी, चल नी, दे तो घणी है। तू जा, ये बुड्ढा, तेरा राम खाए, मरने कोन, नहीं, तन्नै बुड्ढी समझ ली के मैं तेरी रेल बना दूंगी। तू जा नी, देख, लुगाइयां देखै, ए, थपेड़ मार दिया नी, न्यू सोचेगी रोज ही पिटै। मैं न्यू कहूं सूं, एक लात मार दी, तेरे 10 लाग जाएंगे। तू लात मारे, चाल। अरे सुणो है क्या है? के बात, के साल हो गए ब्याह नै, इब तक तमनै नू नी बेरा लाग्या, मन्नै सुणै है कि बेरी सूं। अरे सुणदा है कोन, तो बैरी हो रही है। हाँ, मैं तो कड़ै ना बेरी। करके रहोगी, तू बता दे मन्नै। क्यों, के हो गया? किते गाल में जाण जोगा छोड़ोगे कि नहीं मन्नै? थारे पैर बांध के भीतर नै बिठाऊं सूं। अरे बांध दे तो पड़्या तो रहूं एक कूण में। हांडणा पड़ै मन्नै गाम में, अर मेरी इज्जत छोड़ दे थोड़ी बहुत है। जो बात है ना, वो बात बता दे। बात का तन्नै बेरा, भोकी से के लिए सींग फंसा लेता है। फेर इब आगे बात करेंगी तो मैं के चुप रह जाऊं? हाँ, बात तेरे गेली करे है, तै सै बात का। ना, मन्नै नू बता, चाहे के सै, वे आके चार बात सुणा जां, उनकी सुणदी रहूं। मन्नै कोई नी सुणांदा कोई नू। मन्नै बेरा सै, सुणावै है कि ना सुणावै। तू तो इसा ही है पहले दिन तै ही, जे कोई किमे चार बात कह देगा तो सुण के आ जाएगा घर नै। हाँ, तो उसका के लठ बजा ल्यूं। तो आज जाकर सुणी, कोई फालतू कोनी कहूँ किमे भी। तो खामखा एड़े मारे उनका गेली, गेली पाला मांडै है तै भी। मैं किमे पाला ना मांडदी ना, पहला अगर जे सिर पे बैठेगी ना, तो मैं भी फेर नू सै ना, पहला किमे किसे नै कहूँ कोन्या, अर आगे तो बोलेगा उलट सुलट, तो फेर। अरे पहली ये टाढै तै खाकड़ की ढाल है, पाछै बोला अगला तो। हद होगी माणस, मन्नै नू बता दे, तू खसम मेरा सै, कौन का सै, जो उनके कानी बोलण लाग रह्या? अरे खसम तो तेरा है सूं मैं, और इस खसम की है ना, इस गाम में इज्जत छोड़ दे। देख भाई, इस माणस आली समझ में कोन्या आती ना, इज्जत छोड़ दियो इसकी। इज्जत नै मन्नै नू बता दे, थारे घर में ऐसा कौन सा उजाड़ कर दिया, के आवारा चालूं सूं? वारे ते भुंडा काम कर राख्या थमनै, दोनों सासू बहुआं नै। सासू उसतै ऊपर है और बहू उसतै ऊपर है, दोनों एक सी हो थाम ही। हाँ, एक सी हाँ, एक सी रहवांगे। मेरी बहू समझदार सै, जिसा मैं कहूँ ना उसा ही काम करै है। मैं दबी हूँ तो मेरी बहू दबै। ना, क्या दबो थी, शेर जाम दिए थम तो। हाँ। म्हारे तो माँ बाप ने शेर ही जामे थे, बिल्ली की ढाल ना लुक के कोनी बैठा जा म्हारे तै। जगह चर्चा हो थारी, जगह जगह। ठीक सै तो, चर्चा तो होया ए करे सै, चर्चा किसकी होवै है, नू बता दे। अच्छे कामां की चर्चा ले ल्यो, बुरे कामां की ना। हमने कौन सा बुरा कोनी करया ना, अरे कौन सा उनका घर ने जाके जूत बजाऊं सूं, आके म्हारे घर ने आके बोलेंगी, तो उनने किमे कहूं ना के? हाँ, नू कर ल्यूं, वे आवे ना, जिब उनने भीतर बिठा ल्यूं, दो चार गाल देवे, जिब उनने बढ़िया चाह बना के प्याऊं, है ना? कोई इसा फालतू कोई नहीं करता, जो तेरी चाह पीकर तन्ने गाल देण आवैगा। कोई एक दूसरे तै लड़ै है ना, जिब अगला कहै है। तू मन्ने नू बता दे, किसके बहकाए में आ रह्या सै, किसने सिखा दिया तेरे ताई? मन्ने बेरा कोनी, मेरे जिसी आ रही है वा। हैं? ठीक सै, तन्ने तो सारी बातां का बेरा है। अरे म्हारा नहीं, मन्ने तो नू लागे सै, गांव का जो वो के कह्या करे सै, अनाउंसमेंट रेडियो, वो तू ए सै। मैं क्यों सूं? सारे गांव में लुगाई ने आदमी ने सारे कहे हैं। तो कहण दे, कहवेंगे वे तो, जो अच्छे काम करया करे, उनकी चर्चा होया ही करे। फिर कोनी मानूं थाने। हम तो, मैं बता दी ना, पहला जाके किमे कहवां कोन्या, अर जानबूझ के सींग फंसावेंगी, तो फिर मेरे तै बुरा कोई नहीं। मेरी बात सुन ले, स्याणी तै, बहू तो ले टाबर, उसने समझा के राख, लड़्या ना करो थामी। मैं तो देख, नू शिक्षा देती कोन्या, भाई सामला कोई आवे, तो वो गांधी जी आला कर ले, एक थप्पड़ मार दे, दूसरा गाल आगे कर दे, दूसरा और मार दे। वो काम म्हारे तै कोन्या होवे। तो एक काम करता, ढोल सै इतना बजांदे चाली जाए थप्पड़ां तै। क्यों तो? क्यों तो? उनकी बड़न बोलण लाग रहा है। आडी आडी बात है। कि मैं आडी बात कोनी करती। कोनी, आगा कोई कहेगा तो तन्ने बताऊं पहली। मन्ने बता करिया, मन्ने गाल बकगी। हाँ, मैं तन्ने कहूंगा जाके ने। तन्ने बता दूं, जो वो आवेंगी ना, तो उन तै चार बात और सुनवावेगा मेरे ताई। हाँ, सुनवावेगा। मैंने सुन ले, मेरे तै मेरे बहू तै कहने का कोई वो मतलब कोनी है थारा, सीधी बता दी है। क्यों? और कोई सूं मैं? ब्याही आ रही मेरे। आ रही सूं, पर इसका मतलब यो कोनी कि दबेल बन के रहूंगी। दबेल ना, ठीक सै। दबेल के तरह है। मन्ने सुननी पड़े सारी गाम में। क्यों सुननी पड़े है? क्यों सुना है? अगले ने जवाब दे ना कि थारी बहू आके क्यों पूछ्या करे पहला। मेरे पे कोनी दिया जा जवाब। ठीक सै तो हम जवाब देने लाग रही गलती में सां। कि मैं गलती में कोन्या। आए बड्डे। मेरे गैली चाल्या करते, दे दिया कर आगे जवाब। हाँ, दे दूंगी जवाब। हाँ, मेरे तो बताया तो सही। तैयार सै। तैयार सै तै। कोई तो माणस नू होवे है, अपने लुगाई के बल बोले रे, अपना घर क्यां कानी बोले। हाँ। यो बाहर क्यां के पक्ष लेने लाग रहा। नहीं बोलूंगा, सिर फूटती देर कोन लागे। न्यू फूटेंगे तो फूटेंगे, मेरा भला तो मन्ने कोई मतलब ना किसे तै किमे। ठीक सै। वो तो ठीक सै, मैं हाथ पांव जोड़ लियूं आगले, कोई बात कोनी भाई, समझ जाएगी, समझ जाएगी। और ही है। ठीक है, नू बताओ, तमे कड़े जाओ, थारा बात सुन ले। गाम में मारणा बळद लगा, खागड़ लगा ले, चाहे झोटा लगा, मारणा आ जाने, लट्ठे लाग गए उसके। और कोई भला होगा ना, उसने दाने भी धरेंगे। आज तक तो किसे की हिम्मत होई कोन्या जो मेरे लठ मार दे। गिनती मारी तो उनकी ढाल है। कोई बात नहीं, आण दे। अगुड़ा कड़ सही कह सै, और कोई कोन्या कहता ने। सही कही है किसे ने, पहला घर के उड़ाओ ना तो बाहर के तो पा जा जबान। उड़ाओ। ठीक सै, मेरे गैली माथा मारण का कोई फायदा कोन्या है। था देखे इतनी देर में किमे काम हो तो बता दिया कर। हाँ, काम। मानना कोनी जा रहा, बेरा ने कितनी समझाए ली, इसी बहू बनाए ली। के धर्म सै उरे रहने का। हे भगवान, दुनिया का जान गेड़ा आ रहा सै कतिए। क्यों गया? तो इन गाभ्यां में लागी रही है, तन्ने नू ना बेरा अक बाहर के होण लाग गया सै। बाहर के हो रहा है माँ? बाहर तो वो हो रहा सै, तू सुन लेगी ना, तेरे कानां के कीड़े झड़ जाएंगे। हाय माँ, इसी के बात होगी? के बात होगी? वा रविंद्र आली रांडी, वा शकल की सूरत की ने के भूंडी सै, हैं? अर वा पहले तो अपना एक बिटोड़ा में तै तासला भर ल्याई गोस्यां का। अपना बिटोड़ा में तै? हाँ, वा फुल्ला की बहू ने बताई मेरे ती, अर मैं गई खखांदी उड़े, बारी काढण लाग री, गली के मां न्यू मारती फलारे, मन्ने वा पकड़ के नै ला दी अच्छी तरह। सही करया। अर वा सै ना, मेरे मां नै चाली मारण खातर, मन्ने भी, मैं दिखा सकूं नहीं। बड़े बड़े की रीढ़ की हड्डी तोड़ दी मन्ने तो। उसकी इतनी हिम्मत होगी, अक तेरे स्यामी वा फालतू बोली? बोली, बोली कोनी, वो मारण झपटी थी। हैं, मैं बताऊंगी ना मेरी सौक ने। पाड़ दिए बीच में तै, पाछे मैं आप संभाल लूंगी। आगी समझ में? उसके तो जमा ए शर्म कोनी रही, अक बड्डा के स्यामी क्यूकर बोल्या करे। ए गए खानदान की सै, इसे संस्कार सै उसमें, हैं? ना बड्डा छोटा तै राम राम श्याम श्याम करना, पायां कै हाथ लगाना, ना, मैं न्यू कर दूंगी, मैं न्यू कर दूंगी, मैं पंखे पाड़ दूंगी तेरे में, मन्ने ताई बाला कहा करे। आए माँ। हाँ। इसी वा लाग्या तो कोन करे थी? वाह, वा तो बड़ी चांदड़ी सै, उसकी तो शकल देख लें तो सांझ ताई रोटी नसीब कोनी हो। सही कहे, जो बाहर तै भोला दिखा जाना, वो भीतर तै नरा चंडाल पाया करे। भोली का सुसना है, कसूती गजब की गोली सै वा, चोरी करण में एक नंबर है, हैं? किसे का तो गद्दा काट ल्यावैगी चोरी तै, रात नै जागी बता, सांप भी कोन लड़दा उसका तो। अर किसे के गोसे चोर ल्यावै, किसे के लीगड़े चोर ल्यावै, फ्री का धन कट्ठा कर दिया जा सै। आए माँ, जब उनका गोसे बाळण नै जी करे है, तो पा तो कोनी सकदी? जाड्यां में तन्ने बेरा कितनी मेहनत लागे है। बांस आवै सै गोबर में उसनै लाट साबणी नै, अर नू ना बेरा, किसे सही का फंसगी ना, तो उसका पाछा तोड़ देगा, उड़ाएगी तू आड़ा में। बालदी आली कोनी आंदी माँ उन्नै बास। बालदी आली क्या ना होती? अरे इसी मन्नै तो उसकी सासू लागै सै खप्पर बणी, वा भी चोच सै पूरी, अड़कस सै काम करण का, फ्री का चाहिए बस। इब तन्नै मिल भी जा ना, तो बिना बूझी चुटला पकड़ लिए उसका। ठीक है माँ, आज तो स्यामी स्यामी बोली, के बेरा कल ना ठा दे इसी ढाल की ने, बेरा लागे है, शर्म तो रही कोन रही आजकल, क्या है। इतनी तो मैं कमजोर कोनी अक उसकी मार खा लूंगी, न्यू तो तन्नै भी बेरा सै, पर या सै, थोड़ा सा बुढ़ापा आ रहा सै, आगी समझ में, या सोच ल्यूं सूं, लोग के कहेंगे, अक बहुआं पिटदी हांडै सै, बस उसनै तू संभाल लिए, आगे का काम सारा मैं संभाल लूंगी। ठीक सै माँ, इब ठंडी पड़ जा, पाणी ल्याऊं, चा ल्याऊं तेरे खातर? ए बेबे, के चा अर पाणी तै फूकेगी मन्नै, मन्नै तो देश की लड़ाई करनी सै, दुनिया के फैसले करवाने सै, कुश्ती लड़नी पड़े सै। आए माँ। दूध ल्या दे ना मलाई गेर के थोड़ा सा। ठीक सै। भाई रविंद्र। हाँ भाई, राम राम, क्या हाल है दोस्त? ठीक हाँ भाई, तू बता। बढ़िया है, और तबीयत पाणी? सारी चीज ठीक सै, मैं न्यू कहूँ था। हाँ। ताई ने समझा ले ना, 24 घंटे लड़ाई झगड़ा, किमे न किमे है ना, बात पर झगड़ा करी राखे हुए। भाई देख, तू तेरी माँ ने समझा, मेरी माँ तो किमे ना बोलती यार, तेरी माँ ना टिकण देती। मेरे माँ भी फिर भी भाई ताई ने थोड़ा बताया कर, न्यू को बात बात पर झगड़ा नहीं करया कर, न्यू किसी चीज का सोल्यूशन बोल चाल के भी हो सके है, शांति तै बैठ के बात करो। अरे अगर कोई रोला है तो। हाँ तो रोला हो ना तो उसका सोल्यूशन हो जा, ये बिना बात की बात वो हो जा लड़ाई, तो उसका क्या इलाज है भाई? न्यू बता। तेरी माँ के बोले, मेरी माँ तो बोले म्हारे गोस्से ठा लेगे, लिकड़े ठा लेगे। बता या अच्छी बात सै भाई? न्यू बता, चार भैंसा धीणा म्हारे, चार तो म्हारे कुरड़ी हैं गोबर की, और दो बटोड़े रहे, थारे क्यों गोस्से ठा के ल्यावांगे हम? वो तो बात ठीक है, फिर भी अगर किमे लिया दिया है तो शांति तै जाके कह भी सके कि भाई या चीज ली है कि ना ली है, इस चीज का सोल्यूशन शांति तै भी हो सके है। वे तो यार वो जाके घर आगे रो। अरे तो न्यू बता, तेरी माँ झूठे इल्जाम लगावेगी म्हारे ऊपर, तो मेरी माँ चुप क्यों रहेगी भाई फिर? चुप तो कोनी रहवै, पर वो बेवजह की करें वे, गुस्से कोई बात कोनी थी। ठीक है। हाँ, तन्ने बेरा, तू आप तेरी माँ पर का होता हो है, बात नीचे ना पड़न देता। फिर भी जो बात है घर ना शांति तै कह सके, बाहर ना जाके लड़ाई मचाने की बात थी। ओ भाई, हमने ताई शांति तै भी कही थी, वा भी ना मानती म्हारी तो, समझ गया? ले गेड़े के शांति, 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 शांति सबकी बुआ लागे सै। किमे बुआ कोन्या, थारा कुणबा नै तो बस लड़ाई तै मतलब है और कुछ कोन्या। ओ भाई, तू तेरी माँ तै बरगा हो गया कती, समझ गया ना? तू तेरी माँ तै चार चंदे बाहर लिकड़या भाई, तू तो मेरे सिर पे आ गया यार बिना काम। सिर पे ही बात कोन्या, जो बात है जायज वा ही कही जागी। किसे तै पूछ ले, या बात मैं एकला कोन्या कहंदा, सारा गांव गुआंढ तै पूछ ले, ले, जितना थारा कड़े एक काम कर, जा, कर ले पंचायत इकट्ठी, पंचायत में फैसला हो जाए इस बात का। ठीक राजी सै, और ना ले साइकिल के नीचे आओगा। ना, साइकिल के नीचे तो कोन्या हूँ। हाँ। ठीक सै, तो कर लिए बात, पूछ लिए जी, किसे तै पूछ लिए, जो भी बात है अपनी क्लियर कर लिए, ठीक तो सै। क्लियर हो रही भाई, तन्नै पंचायत तन्नै करनी सै, फैसला तन्नै करना सै, मेरा क्या रोल उसमें, सरपंच ने बुला ले जा। ठीक सै, तो कर लिया, अपना पंचायत कर लिया, पूछ लिए किसकी गलती सै, किसने के ठाया सै। ला, पूछने किस पर संदेह दिखा है, उड़े देखा नहीं, धर्मी बात आ जाएगी, सोच ली इस बात ने तू। सोच ली, जो है वो तो है ही। है वो फैसला है तो करेगा इस चीज का। रहन दे, इसी झूठी तेरी माँ, इसे झूठा तू सै। आज के दिन तो किसे विश्वास करने जोगा नहीं भाई। सही कहा ना भाई, पड़ोसी पड़ोसी देख के राजी ना आज के दिन। राजी की कोई बात कोनी इसमें, रोला रपटा करना ठीक कोनी, ठीक सै। या बात पड़ोसी होने के नाते कहूँ था ना मैं। हाँ, वो यार खूब पड़ोसी था, हम तो दुश्मन बरगे हो गए, म्हारे पड़ोसी कितने रह गए। अब भाई ठीक सै, जा तो सरपंच धोरै जाना के, जब मेंबर धोरै जाना, जा तू जा। ठीक। मैं अपने आप सारा जवाब दे दूंगा। जो किमे होगा फैसला वे कर लेंगे, ठीक सै? हाँ, हाँ, जा कर देंगे फैसला, वही माणस हैं। ठीक सै। ठीक, समझ गया। चंपा। हाँ माँ। के करे बेटा? सब्जी बनाई है। रोटी बनी ना है लग? ना, रोटी तो रह रही है। न्यू बता, बाहर बाबू जोर जोर का क्यां तै बोला था, के बात हो रही है इसी? तन्ने बेरा नहीं तेरा बाबू क्यां खातर बोल सके है? नू कहा तम डटोगी कोन्या डटो सासू बहू, क्यों लोगां गेली कसमाना करदी हांडो हो? ले बता, इसमें अपना के खोट है माँ? तू क्या कर सकदी बाबू ने? एक बार देख ले, चीपड़े से मुंह आली, तन्ने बेरा के करके गई है? सारा धनुष काट दिया उसने। या तो मैं थी, मन्ने गुम कोड़ दी पकड़ पकड़ के ने, चिपटे मर के नास आली। ठीक करया, शाबाश। नू तो मन्ने बेरा था, बहू मेरी सै, मेरे तै के घाट गुजारेगी किमे? न्यू कह, गोसे चोर के ल्यावे, माँ चोरटी, तेरा तो सारा देश ने बेरा है, तू हमने क्यों की करण लाग रही है? मानना ही कोन थी। आदमी जो जिसा होगा ना, उसने सामने भी इसा ही दिखेगा। भी मैं ऐसी हूँ तो मेरे वर्गा ही होगा यो भी। आपने आप जमा सवा शेर समझे थी, न्यू कोन बेरा तेरे ते भी घणे तकड़े लोग है, तू नाटक कर लेवे, कड़े बुढ़ापा में हाड तुड़वा लेगी। समझाई तो घणी, है कोनी माने, एक ना एक दिन मेरा हाथ के तले आओगी। या बात तेरा बाबू तो कोन्या समझदा, उसे बात खातर कह सै, नू कह तम ये पाओ सो के घुलण खातर है, डट जाओ तम, मेरी इज्जत रहण दो। न्यू कह दे माँ, हम किसी के गुलाम कोनी, ठीक है ना, हमने किसी का लेके खा रख्या, जे म्हारे ती एक कहवेगा नी, अगले ने दो कहवांगे। तो तन्ने के लागे सै, तेरे बाबू ने मेरे तै किमे कही है, फिर मैं दब जाऊंगी तेरे बाबू तै? हो सके है? ना, ना, वो कदे दबिए भी ना। ठीक है नी? किसे की चोरी कर दे नी, किसे का डाका मार दे नी, फिर भी म्हारा नाम ले, तो उसने हम क्यों छोड़ांगे? सही कहण लाग रही है बेटा, नू कह्या करै है, चाल के किसे गेली घुलो ना, अर सामला जे देख, आके जे खसिया ले है, फिर उसने बख्शो ना, चाहे बुड्ढा हो, ठाडा हो, किसा ही हो, साले ने कूणी तळी दे ले। तो न्यू बता माँ, मेरी के गलती है? मन्ने तो सुणा दी खरी खोटी। ए बेटा, मैं कद कहूँ सूं तेरी किमे गलती सै? मेरे तो आज तन्ने बेरा है के, बस नू तन्ने या बात बताई है ना कि मैं उसने दांव मचका के आई सूं, और भी घणी बस नू लागे गाल में चालदी मैं ही दिखूंगी। वा तो बात ठीक है, तू देखिए, पक्की चुगलखोर है। बाबू ने कहवेगी, मेरे आगे न्यू कह्या, मेरे आगे न्यू कह्या, और माँ जरूर आओगा इस बात का। तो आण दे, तेरे बाबू ने के मैं थरपूं सूं, एक कान तै सुणूंगी, दूसरी तै टपा दूंगी, मन्ने कोनी डर लागता किसे तै भी। फिर के जरूरी होवे किसे की चर्चा करनी घर में? बाहर की बाहर छोड़ आवे बात सुण के, अर सुणनी क्यों हुई, एक तो कह के आणी चाहिए। ना, तेरे बाबू ने तो बेरा कोनी, उनने के घोल के प्या राख्या सै, भाभी जो लागे सै, उनके धोरे जा है। एक तो वा सावतरी होगी सी, इसी वा बाला सै, अर वा रही खही घाट वा सुमित्रा भी कोन्या घालती, सारी एक ते एक चढ़ती सै। ठीक है माँ, शाम सवेरे ओड़े ही जाके बैठेगा, सारा दिन कान भरे राखे इसके, जे तो भड़का अपने ऊपर आगे ना। माणस तो देखे मन्ने, पर इसते तले तले नू कोन्या माणसां में बैठ जा रहे, पर ना, इन तो लुगाइयां धोरे बैठण में चस्का आ रहा है। ठीक है, फिर इतनी गर्म क्यों हो रही है तू? न्यू बता, भीतर के लेण आई थी? ए, मैं तो रोटी की कहण आई थी। तेरे बाबू ने आंदे ही दिमाग खराब कर दिया। थम उस गेली नू करो हो, फलाणे गेली नू करो हो, पूरा गाम में थारा चर्चा है। वो अच्छी चीजां का तो चर्चा होएगा। बुरी चीजां का कौन चर्चा करेगा? हाँ। आई इसी, किसी की ओटां कोनी। और एक बात कहूँ के? हाँ बेटा। जे तू कह तो उसका इलाज कर दूं के बाला का? ए, मैं तेरे गेली सूं, क्यों लुक्खी खावे सै? तू करेगी ना, उसमें सारा काम मैं तेरा साथ दूंगी। अर चिंता ना करे, इब काल मेरी सासू की मिले ना, तो दांव कूणियां तले दे लिए, अर दे कूणियां, दे कूणियां, जिब बेरा पटेगा उसने। सोचे ना, रोटी के खाणी है, हलवा बना लियो और चिकनाट में नी जान सी आ जाएगी। मेरे मुंह की बात छीन ली तन्ने तो, मैं तेरे तै कहण आली हुई थी। मैं कहा, नू कर, घणा सारा घी गेर के, अर नू करिए, काजू बादाम भी धरे सै, वो भी कूट काट के बढ़िया आले गेर लिए उसमें। ओ, केड़ू तो घी और के न्यूए ल्या राखे है, खाणे खातर ल्या राखे है। हाँ तो। और एक गिलास गरम दूध, ताता ताता हलवा, खा के ना झोटा बरगी हो जाएगी। अच्छा। और? हैं? मेरे आली पैड़ियां चाल तो गई तू। नू कह्या करे है, का सासू बहुआं के तो नू जूत बाजदा ही रह्या करे है। हर एक अपन देख ले, भगवान ने ना मौज कर दी मेरे तो सारी चीजां की। जिसी मैं थी, उसी मेरी बहू आ गई। ये मन्ने किसे बात की चिंता कोन्या। साला जब नू कह दे ना, गाम भी आके खड़ा हो जाएगा, तो मन्ने नू बेरा सै, एक मौका मेरी बहू मेरे बराबर खड़ी होगी, तो मन्ने किसे तै डरण की जरूरत कोन्या। ना, ना, डरिए ना, जितना मैं तेरे गेल हूँ, किसे तै भी ना डरिए। अर लुगाइयां की आदत हो भौंकण की, भौंक के रह जाएगी। आपां किसे की थापांगे, एक कान तै सुणांगे, दूसरे तै काढ देंगे। मन्ने नू बता, उसके जब बहू आ रही है, कदे उस गेली भी सींग फंस्या था के? ना, ना, वा जे मन्ने मिल गई नी, तो छोड़ूं कोनी। इसकी तो मैं शर्म करगी, माँ बड्डी है, उरे आड्डी गेड़ूंगी नी, तो आसे पासे की लुगाई के कहेगी? और फिर मैं छेतूंगी इसने, तो औरां कनूं भी पिटेगी या। सही कहण लाग रही है, नू हो जाएगा फलाणे की बहू ने फलाणी बुड्ढी पीट दी, नू कोनी अपन चर्चा करवाणी ना। हाँ। अपन तो बस पूरा गाम में शेर की ढाल है ना, दहाड़ चलदी रहे अपनी। माँ, टक्कर ले तो बराबर आला की लेणी चाहिए, बुड्ढी के लिए के लड़ना? वाई तो कहण लाग रही सूं, हर कोई बात कोन्या, जे छोरा भी तेरे तै किमे कहवे है ना, तो मेरे की ढाल खुले सुणा दिए, डरिए ना छोरा तै भी। हाँ, न्यू कुकर कह देगा, के खा के कह देगा, मैं कड़िया नहीं डरूं, तू डरी तो मैं डरूं। तेरा बाबू सै ना, तेरा बाबू सिखा दे उसने। चल ठीक सै, नू कर तावले करके बना लिया, इतना मैं आराम कर लियो। कर, कर, हलवा लियाऊं बना के। ठीक। झाड़ू काढ लियो। वार हो गया आज तो। उषा। मोनिका। हाँ, के करे बेबे? किमे कोनी बेबे। आजा। आ गई। बैठ जा। क्यूकर आणा होया ये? आए, मैं आई तो नुए थी राजी खुशी, फिर वहाँ मन्ने तेरी सासू लड़ती दिखी। ये गलत बात है बेबे थारी। हाँ ए, बात भी म्हारी ए गलत है। एक तो म्हारे गोसे ठावे है और ऊपर तो म्हारे ते सुणाण लाग रही है, उन्हें शर्म कोनी आंदी? इसे तो हो रे बेबे, इसे थम हो रहे हो, एक ने तो सही तरियां रहना चाहिए। ए, हम तो ठीक सां, मन्ने तो थम भी इसे लागे सो। इतने नू कोन दिखी गलती किसकी, सुणाण आगी तू। फिर क्या हो गया, गोसे तो थे, बाळ लेंगे वो भी भरने। क्या थे? उनका हाथ पां कोनी, अपने पाथ लेंगे, बाळ लेंगे। ए, कोई बात नहीं, फिर उनका म्हैस कोनी, थारा म्हैस तो के चाला पाट गया भरण, उधारे भी दे दिया करे। तो उधारे मांग लो ने, और उधारे क्यों देवां? 5 रुपया का एक गोसा हो रहा है। 5 रुपया पूरा पाट जाएगा? 5-5 रुपये करके ना नरे जुड़े हैं, ठीक सै। और मन्ने बेरा सै, जाडे में मैं क्यूकर जाके पाथ के आऊं। फिर उनने दे दिया करो एक आध दिन म्हैस का गोबर, वो पाथ लेंगे। क्यों? थारे तो वो भी सुहान कोनी। क्या था, उनका पीसे कोनी, खरीद लेंगे म्हैस ने और बांध लेंगे अपने आंगन में। म्हैस का ना जब बने है, म्हैस के गेल म्हैस होना पड़े सै। ए, वा बात तो मैं समझूं तेरी, म्हैस गेले म्हैस होणा पड़ै, फेर किसे काम आणा भी अच्छी बात सै। इब तू नू बता दे, उनके कहण तै उलाहणा लेके आई है या तू अपणे कहण तै उलाहणा लेके आ गई? ए, मैं उलाहणा लेके कोनी आई, और गाल में लड़ै थी ना, ज्यां तै कहण आई हूँ, थोड़ा आराम तै रहा करो बेबे, पड़ोसियां नै थोड़ा शांत रहण दिया। आए, एक बात बता, जब वो गाल में लड़ण लाग रही थी, उनके बीच में जाके बोल रे, मेरे तै क्यों सुणाण लाग रही है? बेबे, मन्नै तो तू ए समझदार लागै थी, मैं जिस मारी तेरे धोरै आई थी, तू ए मेरे गल आगी उल्टी ए। ए गालां ना पड़दी, किमे अच्छी बात हो तो बता दे। ए मेरे भळा में चाहे रोज लड़े जाओ, मन्नै कोई दिक्कत कोनी, मैं तो पड़ोसन का तन्ना आ गई थी। आए, तमनै जमा ए खराब लगा लिए के, अक सारी गाल के गेल लड़ां। ए अच्छे लागो हो, बुरे कोन लगाते हम। फेर भी वा ए बात है, मैं तो अपणा करके कहण आई थी, तन्नै बुरा लागै तो टाळा कर देंगे आगे कहण की। तू उनकै ना गई, जो गोसे लेगी थी ठा कै नै? ए, फेर एक आधे ठा लिए तो के चाला पाट गया बरणे? अरे वो भी नाम हो जाया कर, कोई और ले गया होगा तो। आए, जो और ले जांदा तो वा क्यों लड़ै रे? अर वा क्यों सुणावै री इतनी? क्यों, ताई नै देखी थी वा ठांदी? आए, ताई नै ना देखी तो और गाम राम में लुगाई ए कोनी, उननै के देखी ए कोनी? दुनिया भिड़ाण की होया कर बेबे, किसे की बात का विश्वास नहीं करया कर। हाँ, जुकर तू आगी मुंह ठा कै नै। हे भगवान। दुनिया भी नू ए होगी तेरे बरगी। बस, मैं मुंह ठा कै आगी, बात करण आगी तो मुंह ठा कै आगी। बेबे, ये तो सही कोनी ना, तो आजकल तो किसे के बोलण का धर्म ए कोनी रह रहा। तू क्यों बोलण आई थी? आजकल भाई भाई का भी कोनी। ए मानूं मैं, भाई भुई का दुश्मन हो सब किमे, फेर यो थोड़ी करया कर तेरे की तरियां। मैं तो प्यार तै आई, तू मेरे गल पड़गी, कसूती बेबे। प्यार तै आवै सै बे, जब तेरी बात होंदी तो आ जांदी। तू पड़ोसियां की बात लेके म्हारे घर नै क्यों आगी? क्यों खुंड बजवाण लाग रही है? ए, मैं खुंड ना बजवांदी, मैं नू कहूं तेरी सासू नै समझा लिए प्यार तै, किमे कोन धरया बेबे लड़ाइयां में। मेरी सासू ठीक कर रही सै, ठीक सै, इसा गेला इसा सलूक होणा चाहिए। ए, माथे फूट जाया कर इन बातां में, किमे आणी जाणी कोनी। कोई ना, एक दिन माथा भी फोड़ना है उनका। ए, ठीक सै, लड़ो, कटो, मरो, हमनै कोई मतलब कोनी। तू जा नै, खामखा आई थी तो झाड़ू काढ लेंदी, बता। के करे सैनी? कामळ सामटूं, दिखे कोनी के? अच्छा, समेट दिया? और? बैठ जाइए। बैठी थी, मतलब, काम करे। न्यू बता, वा ताई सावित्री है, उनके लिए क्यों सींग फंसा कर काम? आ गया के सुण के नै? मन्नै बेरा था, माँ ठीक कहवै थी, जरूर कान भरेगी वा। के कह दिया उसनै? सब किमे कह दिया, क्यों तम मेरे लिए गोस्से ठा के ल्याया करो, क्यों लिकड़े पाड़ के ल्याया करो? ए, ए। मैं गोस्से ठा के ल्याऊं उसका? थापूं मैं, हाथ देख कितने खराब हो गए। हाँ। चोटी रांड तो वा है। आले पड़े सब, मन्नै बेरा सै, तम ए उनके बोटड़े में ले ठा के। कौन से आले पड़े हैं? घणी बकवास ना करे, तन्नै थापे के मन्नै थापे हैं? ले भाई, ये तो मानण की बण नहीं रही लुगाई तो भाई। ये तो मैं थारी मेर ली उसके आगे। मैं न्यू कही थी, बेशक वो बेरा के बोला, बोला, "पंचायत करूंगा मैं, सरपंच मेंबर कट्ठे करूंगा, मैं जा कर ले तू किमे करो।" लेकिन भागवान, हाथ जोड़ के विनती है, ये तम कलह ना करया करो। हम कोनी करदे, दूसरे करे, ना बहका में आवे किसे के। अर रही बात पंचायत की, 17 बार कर लियो, किसे का डर कोन लागदा हमने। आई समझ में? हमने तो लागा डर। तो हमने लागा, हमने कोन लागदा। ओ क्यों? माँ, किसे माणस का डर ना लागदा, हमने इज्जत का डर लागे सै। इज्जत म्हारे भी है, नंगे कोनी हांडदे हम। हे भगवान, देख कितनी बेसुरी लुगाई सै, किमे वे कहंदी, किमे कह दे सै। क्यों, क्या गलत कह दिया? तने इज्जत की बात करी है, बता, हम के बेशरम हां? ना, ना, म्हारे कोनी शर्म तो, हम ए बेफालतू के सां दुनिया में। वे ए बेफालतू, जो लोगां के टक्कर मारदे फिरे। अर मैं कह रही हूँ, कदे न कदे सिर फुड़वावेगी वा लुगाई, या देख लिए तू। थाना तसली कराओगे तो हमें पंचायत तो सारो कोनी। हो जो जी। कद तू उसका सिर फोड़ेगी, वा तेरा सिर फोड़ेगी, फिर थाना में चक्कर काटो, फिर कोर्ट में चक्कर काटो, फिर जेल में चक्की पीसो। किमे कुछ हो जो जी, उसने तो मैं छोड़ूं कोनी। इब काल मन्ने बटोड़ा में पाई नहीं, उसने बटोड़ा में को छोड़ूंगी। भागवान, अपना आड़े थाप ले गोबर और आड़े बटोड़ा बना ले। ना तो तन्ने किते जाण की जरूरत पड़ेगी, ना वा तेरे गोस्से ठा के ले जाएगी, रोला अपने आप सुलझ जाएगा। ठीक कह्या, अगला ने जवाब ना द्यो, घरां ही खत्ती बना ल्यूं, घरां ही बटोड़े धर ल्यूं। के बात, डरां कोनी हम किसे तै। जब न्यू चल गए ना, तो घर का बटोड़ा अपने आप बन जाओगा, उनाला का भी, रापड़ का भी। हाँ, इस तरह से घर में बटोड़ा ही बना लो। तू इतना डरे है, के बात, किमे लेके खा रख्या तने? लेके तो ना खा रख्या। तो? तेरे के पंचायत में बोलने ना जागा, नीची नाड़ हो जाएगी। तू ना बोलिए, मैं बोल जूंगी, मुंह ढक के बैठ जाइए, ठीक सै? अच्छा, तू उड़ै मुंह गाड़ा बोल लगी। बोलूं क्यों कोनी? तेरे जेठ ससुरे सारे बैठे पाऊं, उनके सामने बोल जाओगी तू। ए, क्यों तेरी शर्म भाज रही है? मेरी शर्म कोनी भाज रही, शर्म उनकी भाज रही है, उनने कोनी समझा गया कोई। तू तो कह तो दी, कोन करेंगे वो रोला, तू ना मानती तो। चुप रहे, उनका जिक्र तो मेरे आगे करे ही ना, जे और बात करनी है तो कर ले, नी मेरे तो इतना टाइम कोनी, घर का काम पड़्या सारा। तू एक काम करना स्याणी, तुम थारा गांव में 6-7 महीने हो गए, 15-20 दिन हांड आओ ना। सदा खातिर ही चली जाऊं और ब्याह करा लिए और सुथरी बहू आ जाएगी तेरे। हाँ, तेरे में कमी है सुथरी में। फिर क्यों बकवास मारे तू? तने इस तरह क्यों कही भी मैं घरां चली जाऊं? स्याणी बात देखनी है। मैं तेरे तै प्यार घणा करूँ हूँ। तेरे बारे में कोई कुछ कहवै ना, मेरे भीतर में ना आग लाग जावै यार। मैं सह कोनी सकता तेरी बुराई। जिब कहूँ, ये तू चुप रहेगी ना, कोई तेरे बारे में कुछ कहवै कोनी गा। अच्छा, तो मैं बोलती चालूं अपने आप, मेरा बटन दब रहा है जो अपने आप बोलूं? देख, ये तेरा बटन भी ना दब रहा है, तेरा बटन बंद ना होण लाग रहा। ये बता। अच्छा, देख, घणा स्याणा तो बणै ना, ठीक है, मैं नी जायज ही बात करूं, जड़ा म्हारे खातर कुछ कहे जा नी, उसने पलट के जवाब देवां, और कुछ नहीं। देख, ये तू इतने प्यार तै बोलण रही है ना, इतनी रहा कर बस तू, हैं? मैं आराम तै रहूं, लोग ही बेरा नी धक्के तै क्यों सींग फंसावैं मेरे गेले। तो कोनी फंसाण दे, तू क्यों ना बरगी हो है? न्यू तो पांचों आंगली एक सी होया करें कदे। जे वे बुरे हैं, तो तू बुरी क्यों बने? न्यू को ना गोबर में से भाठा मारन, छिटम छिट होया करे आदमी। न्यू बता, जे बार बार वो भाठा मारेंगे, तो जवाब तो देणा पड़ेगा। तो टल जाओ उस तै। ना, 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 कै दिन टलां, क्यों टलां हम किसे तै? के मतलब? ले देख, फेर तेरा भी प्याई लिया लागे, फेर सुई ऊपर जाण लागी तेरी। देख, तन्नै और बात करनी है तो कर ले, न्यू बता किन्नै जाके आया है? बस, सरपंच धोरै जाके आया था। क्यों? बोला, "भाई, इन छोटी छोटी बातां तै हम के पंचायत बिठाओगे?" मखा, "सरपंच साहब, म्हारी गलती सै, म्हारी लुगाई गलती सै, आगे इस तरह शिकायत ना होगी।" तन्नै हाथ जोड़ लिए सरपंच के आगे? और यो चोखा पंचायत ना हुई, उसने आपके घरां बिठा के फिर बात करी मेरे तै। यही बात है, नहीं तो सरपंच धोरै मैं भी जाऊंगी, उसको न्यू हाथ जुड़वाऊंगी, या तू देख लिए। तो ठीक सै, तो तम रोला ना करो, इब कल जब कोई बात होगी ना, मैं सरपंच नै घरां बुला लूंगा। क्यों बुला लेगा? म्हारा कोई नहीं जगह। तो सो आड़े आ जाएगा, उस तो आड़े बात कर लिए। सरपंच मेंबर आवे ही क्यों है? मैं नी, उसने ताई बाला ने अच्छी तरियां कह दिया, तू मेरे तै दूर रह, मेरी सासू तै दूर रह। ताई बाला तै भी लफड़ा शुरू कर रखा था मैं। मैं तो ताई सावित्री आला कोनी सुलझाण पाया हूँ ताई। हे भगवान, एक आधा घर तो बख्श दे। अच्छा, तन्नै बेरा ही कोनी था के उसका? उसका तो मन्नै बेरा कोनी, उसके लिए के सींग फंसा रखे था मैंने। बस तन्नै नहीं बेरा तो पूछे भी ना। सैनी बता दे, मेरा धक धक होण लागे। वा तो है ना, गाल में गंदा टिप्पण देगी मेरे ताई, बांध के बिठा लेगी, इतनी बेशरम लुगाई है वा तो। तू तो है डरपोक, मैं डरपोक कोनी, देख ना मैं किसी की ओटूं। ओ म्हारा बाहुबली, हम डरपोक के ठीक सां, गाम में रहणा सै हमने, गाम लिकाड़ा ना करवाणा म्हारा। क्यों लिकाड़ांगे? लिकाड़ तू कोनी, गाम काढ देगा अपणे ताई। क्यों काढ देंगे? ताई बाला है भगवान, उस ताई बता दी ना, नारद ताई बता दी, वो तो पूरे गाम में फैलावेगी। फैलाण दे, तू छोड़ नी इन बातां ने, न्यू बता, के खाओगा आज? के खाऊंगा? तै तो मेरा दिमाग खा लिया, तन्नै तो भूख सै कोनी आज। अच्छा? हाँ। तो न्यू ए लड़ लूंगी मैं, तन्नै बेरा है, हलवा खाऊं हलवा, तेरे आली ढाल कोनी जो सुक्के रोट खा ले। वो तो बेरा है स्याणी, चार भैंस ले रखी है, 1 किलो घी महीना में कट्ठा होण कोनी लाग रहा, तू ये खाओ सारा। तो क्यों करां इकट्ठा? खावांगे, कमावांगे, जदे लड़ांगे लोगां गेले। हाँ, बिंदोला का बात मेरा 3000 रुपये बोरी का हो रहा है। कितना ही हो रहा हो जी, ठीक है, अपणे खातर करां हम, बिगाना खातर कोनी करदे। हाँ, ठीक सै, लड़ाई भी थारे खातर ही करूं हूँ मैं, दूसरे खातर ना करदे। फिर वा लड़ाई वाली बात, और बात ही कोनी आंदी के तन्नै? हाँ, सारी बात आऊं स्याणी। ठीक सै, देख लिया ढंग, गुद्दड़ लदेंगे इस गाम में तो अपने। कुछ ना लदे, ठीक है नी? आज बाजार कानी चालांगे, शॉपिंग करके आनी है मन्नै। ना सारी हाण लोगां की चर्चा एक बात पे शॉपिंग करा सकूं स्याणी। सारी नलकी का नाश कर दिया, गेर गेर घाम में। म्हारै तो ऐसी बावली बहू सै, ठा के छाया में धर नलकी, नलकी का नहीं, नू रह गई तो तेरा भी नाश होगा एक दिन। थोबड़ा नै सुथरा करके ना, अर फेर आकर मेरे धोरै, आगी समझ में? मेरा तो सुथरा ही है, तेरा आला बता दे, के चाहवै सै तू, मन्नै नू बता दे, के करके मानेगी? क्यों, बंदूक ले रही सूं मैं? बंदूक तै भी भुंडा काम हो रहा है तेरा। क्यों पतर पतर करण लाग रही है म्हारे घर नै? मैं तो आराम तै बात करूं सूं। अच्छा, तो म्हारे घर नै आके क्यां तै गुलै थी तू? फिर और के करूं? ना गुलूं तो। मैं भी आगी, नू बता, के उठा लिया था मेरी बहू नै तेरा, जो उस गेल गुलै थी? इसी भोली ना बणै, सब किमे फ्री का हराम का चाहिए तन्नै। हमने तो को हराम का चाहिए ना, हराम का चाहिए तन्नै। डाकण तो तू सै, तेरा बोबरा कोन्या भरै। मैं तो इसी थी, इसी रहूंगी, तेरी बरगी की नू जलती रहेगी, जलती रहे, मन्नै कोई चिंता नहीं किसे की। मैं न्यू कहूं सूं, तू माड़ी आराम तै बोल ले। नहीं अरे तो घणी भौंकण की जरूरत ना सै। नहीं तो के कर लेगी? तन्नै बेरा होगा तो मेरे घर नै खड़ी सै। अच्छा, तू म्हारे घर नै आके किमे भी ताड़ सकै है, हम किमे ना कहवां तेरे तै, सूधी छिपकली। तेरी बहू नै सुधार ले नै, हैं? अर तू सुधर जा, थारा तो खानदानी काम सै, फ्री का ठा के ल्याणा। हम तो इसे कोन्या थे, पर थारे पड़ोस में रह रह के है ना, हम भी इसे हो गए। हाँ, तो फिर हाँ भर ले नै। हाँ, हम तो ये चोरी चकोरी करां। हम को करते नै, थारा काम सही हो, तम नू सोचो, हम इसे हां तो अगले भी इसे ही पावेंगे। तेरे मुंह तै आ ली तेरी ये बात है, आगी समझ में? मैं तो किसे का तिनका भी ना ठा के ल्याऊं। हाँ। और तै ठा के कोन्या ल्यावै? रहण दे, पूरे गाम में रुक्का पाट रहा सै तेरा। ओहो, एक आधी मेरी सोक पकड़ के दिखाओ, मेरी भाभी नै पाड़ के सुखा दूं मैं। याए तो बात सै नै, नू सोचै है गंद के गेली क्यों माथा मारया। ए, गंद होगी तू और तेरा पूरा खानदान है, मन्नै नहीं कह देगी। देख बल्ला, बहुत घणी होली है। मैं नू सोचूं पड़ोस का काम सै, दाऊ सुथरी ढाल रह ले, नहीं तो देख ले फिर मेरे तै बुरा कोई ना जाणिए। तेरे तै बुरा तो धरती पर और पैदा हुए कोनी। वा नू कह्या करे है ना, पैरां जळदी कोन्या दिखे, बाहर बळदी दिख जा है, वो काम तेरे गेली बण रहा है। मैं सही कहण लाग रही हूँ, डट जा लिचड़ी अर अपनी बहू ने डांट ले। मैं न्यू कहूँ सूं, तू डट जा, तेरी बहू ने डांट ले ना, घणा तो थोड़ी हो जाएगी। कोई ना, होवेगी जो देखी जाएगी। इब के लिए तू पंगा मेरी बहू गेल, फिर बताऊंगी तने। ए तो चल ना, तेरे बरगी घणी है हमारे तो उलाने लेण ने। तो हम तो तेरे बरगी घणी देखां सां, ठीक सै। सबेरे लागे म्हारे तो देहली पाण ने, हमने उलाने ते डर ना लागे, म्हारे तो घी बरगे लागे सै। हाँ, यही तो बात सै ना, भोग दी होगी सच्चाई अपने आप ते, यो ही तो काम रह गया तमने। हमने तो यो ही सै, और देखे, ये कूण में धरी रखां। घणा कोई बोले। कोई दिन इसा होगा, यो ही हाथ में तै खोस के, यो ही सिर में बालेगा तेरे। इसी वो हिम्मत ना किसे की, मिंजी पाड़ के भेज्या करां मैं। हाँ। अर तू राजी राजी चली जा। रहण दे, असल गेल भिड़ी कोनी है ना। जागी भोभरे ने पकड़ के अड़े तै। जाएगी भोभरे ने पकड़ के, ना जाएगी। ए तो जा सके ना। बताऊं सूं मैं। मैं न्यू कहूँ चली जा। हाँ, मार ले, मार, हिम्मत सै कर दूंगी तेरा काम। इतनी हिम्मत कोनी तेरी। कर देगी काम तू। पड़वा के जागी के भोभरे ने। मार तो दिखाई। भर दूंगी तेरी मांग सी। भर देगी मांग, मेरे तो भर राखी सै। अपनी भर ले, बुढ़ी डांडे। ए सुसरी, ये पहले कैंसर की बीमार सै, मेरे सिर होके मरेगी सुसरी, पर ऐसी को मरे ना। इब तो आगी साथ पाछे ना बड़दी म्हारे घर ने, काट दूंगी टांग मेरी शौक की। काम तो कोनी किमे, बेहूदी रांड म्हारे घर ने आवेंगी। ठीक हो गयो तो, तू रा पागी मने। क्या तो मैं खिंच जाऊंगी? जाण ने के बेरा पट्टा है, के रा किसके गेले सींग मारण चली जावे, थारा तो यो ही काम है। म्हारा तो यू काम है, थारा यू है काम है के लोगां के गोसे ठांदे हांडोगे? तू रहण दे नी, तने जाणू चीकणे चुपड़े मुंह आली, तेरे बरगी ना हूं मैं, घणे अच्छे संस्कार है म्हारे। मैं भी जाणू तने दाऊं तरिया, ठीक सै। संस्कार दिख गए, वो तो जुकर लोगां के गोसे ठांदे हांडो हो, के रा के के चोरी करदे हांडदे होगे, बेरा थारा। उल्टा चोर कोतवाल को ही डांटे, हैं? अच्छा। तेरे बरगी देखी बहुत है मैंने, कदे न्यू ना सोचिए भाई मन्ने फद्दू बना देगी। आई समझ में? थारा के फद्दू बनाना, थम तो होए फद्दू। तू रहण दे, फद्दू तो तू है, मैं कोनी। आई समझ में? सारा गाम रुक्का मार मार के कहवे, जिसी है तू। क्या तै? गाम राम ने इसा के देख लिया, अर किसी सूं मैं, के कहना चाहवे है तू? लोगां के गोसे ताम छोड़ो नी, लकड़ी ताम छोड़ो नी। ओहो। अर लोगां के चुगली चांटे कर करके सिर ताम ने फड़वा दिए। इस तै बुद्धि और के करेगी तू? जा लोग नुए सर फोड़ेंगे तो फोड़ेंगे, म्हारा कारण कौन सर फोड़ेगा अपना? हाय, न्यू बता, मालिक ने तेरे ते इतने हाथ दे रखे, इन ते थाप लिया कर, और गोबर नहीं पांदा हो तो म्हारी भैंसां का ठा लिया जे कर। ले बता, सारी जाड्डे हो गए मन्ने गोबर पाथदी ने, और तू नू कह थाप लिया कर उन्ने। तो थापदी तो कोनी, जोर आवे, हाथ खराब हो जाता अड्डे में। जोर तो थारा आवे सै, और फिर लोगां के गोसे ठांदी हांडो थामे। जा नी परे, तने तो झूठ कितनी ए बुलवा लियो, इसी तो झूठी हो तेरी सासू, इसी ए झूठी तू। ठीक सै, मन्ने तो लागे सारा खानदान ही झूठा है थारा तो। हाँ, ठीक सै, फिर रहा जागा, थम चोरटे रहे रे, अपना गल लखा लो ने। चोर, एक बात बताऊं के, हम चोर कोनी, चोर तो ताम हो। जदी तमने अगले चोर दिखे, नी मैं कोनी कहंदी कोई बात, तम घसड़दणी कह दियो। तू के कहवे थी उस कविता रे आगे भी मैं थारे गोसे चोर ले आई। किस दिन गोसे चोर के ले आई थी? किस दिन? सारा गाम राम गवाह सै इस बात का। एक बात बताऊं? सावे हर तू एक दिन कोन ठांदी। तने मोटे लक्कड़ वे काट के राखे थे हमने, वे ठांदे देखी थी किसे ने? मैं कहती मुंह रोपरू करा दूंगी। हम तो मोल लेके आ रहे हैं लाकड़ी का तो। कै रुपये ले, नी बता। मन्ने के बेरा, मेरा घर वाला ने बेरा होगा। आगी नी वही बात। तो फिर मैं कौन सा लाकड़ी खरीदण गई थी? तने इब न्यू कह्या, हम तो मोल ले आए थे। जे तम मोल ले आए थे, तने न्यू भी बेरा कै की ले आए। ठीक है, सारी घर में बात होया करे। अच्छा, मैं बहाना करवाण जा रही थी, ठीक सै। और बेरा है, म्हारा घर आले हैं, वो लुगाई तो बात ना दिया करे इतनी। हाँ, सही कह्या। तने के बात देवेगा? क्यों, इतना सुथरा मुंह कोनी तेरा जो तने हिसाब देवे? और ठीक ही करे वो, तने कोई बात कोनी बतावे, नी बता दिया नी तो सिर फुड़वा देगी लोगां का। ओहो, रहने दे, तेरे तो सुथरा ही मुंह सै, हर लोगां का क्या हमने ठेका ले रखा, फड़वाए जाएंगे सिर। घणी बकवास ना करे, ठीक है नी? तेरे गेला माथा मारना कोनी मने। तो फिर क्यों आई थी माथा मारने? किसो ने कही थी के? मैं तो समझाण आई थी, मैं समझ जे, न्यू तो मानो कोनी था मैं। भाभी, के बात हो रही सै? क्यों सारी हाण ये एक के काम चाहिए था हमने? के बात है? तेरी लुगाई ने समझा कोन सकदा? क्यों नात काट रखी है इसकी? लुगाई ने के थारे नात तो थारे सारे की लिकड़ रही सै। ठीक सै, म्हारे घर क्यां की नहीं, थारे घर क्यां का भी सारे काम हो रहा सै। अच्छा, तो ये म्हारे घर का खोट है। तू न्यू ये कहना चाहवे के? चोरी करते हांडोगे तो न्यू होगा। अगर इसने किमे कही ना तो मैं गलती मांगू सूं। अगर यो सिस्टम न्यू चालेगा, न्यू बता दे मेरे ते। न्यू चालेगा, कदे कम ना होवे, न्यू बता। मैं गोसे थाप थाप के छिक ली, या ठा ठा के कोन छिकदी। क्यों, म्हारा के भैंस कोनी? कोनी। गेड़े कोनी गोबर तू। मन्ने कहण लाग रहा, इसने ना कहंदे। इसने के कहूं मैं? तू मान ले मेरी। ठीक सै। घर की घर में सुलह कोनी धरी तो दूसरां के तो सिर फुड़वाणे फुड़वाणे। कोई बात कोनी, दूसरां के सिर फूटण के होगा? तू एक काम कर, तू घर नै पहुंच, our new करियो, 5 बजे ना पंचायत में मिल लियो। ठीक मिल जाएंगे, हमने किसे का डर कोनी। देवर समझा ले इसने अच्छी तरियां, नी मेरे तै बुरा कोई नहीं होगा। डर क्यों लगेगा? कोई बात कोनी फिर। मैं ना फोन करूँ ना कदे सरपंच साहब धोरै। हाँ कर दे, मैं भी बता दूंगी घरां जाके। आ जाएंगे पंचायत में, और आ जाइए, और इसने जरूर ले आइए। कोई बात नहीं, सारे आवां हम। और थम भी सारे आइयो, ठीक सै ना? आवांगे। जा भाभी। हम कोन डरते। जा। जाऊं तो मैं। आ जाइए 5 बजे। भीतर डोले ना, रैपटा ऐसा मारूंगा, बता दी तेरे तै। करवा दी बेइज्जती बड़ी आली। ये के जान बेइज्जती है? हैं? उसको ऊपर का करता ना, तू लड़्या करो। करवा दी होगी नीची। नाक रगड़वाई हुड़ा पूरी पंचायत में सरपंच ने। इनका कोई हुआ कोई नहीं, अरे कोई नहीं। फिर बाबू हम के धक्का तै लड़े करते। ना, ना। काम इसे। हाँ। देख लियो। देख, बाबू, वो कहा करे ना, रस्सी जल गई, फिर बड़ी बिनी का है, बिगुण लाग रही सै। कोई नहीं। ना, अच्छा क्या ना। वजीर, सारी गलती इनकी भी कोन्या। तो समझाई तो बतेरी थी, मानना भी। मिल के रहो। किमे न किमे गलती तो म्हारी भी सै, बस होगी गलती। इब आगे तै इसा ना करां, एक कुणबा भर का काम सै, अर छोटी छोटी बातां लेके अर बड़े बड़े बवंडर बना दिए हमने। तो ये तो छोटी बात थी, बड़ी बात हो जाए तो भी सुलझा। एक काम करो, पंचायत म्हारी बेइज्जती होली ना। हाँ। ठीक सै। अर थम ना उरे और गुड़ ल्यो, हाँ, तो फेर नाक रगड़ लेंगे। ना, ना बेटा। पागल हो रहा है, मैं तो भाई फांसी खाऊंगा, मैं मरूंगा। अरे सुन। मैं किसे ने मुंह दिखाने जोगा नहीं रहा आज गाम में। पागल हो रहे हो गया था। पागल क्यों रहा है? जो सी होली बात होली, के बात उसका जिक्र करना है? ना है। नहीं ना, किमी बात कोन लागती। सुनो तो, गलती मानन लाग रही सां ना। अरे हमने तो नू सोचनी चाहिए थी, ये पड़ोस का काम है, दुख सुख के साथी होया करे हैं, भीड़ पड़ी में एक दूसरे के काम आवे, पर हमने हमेशा सिंगे फंसाए रखे। हाँ, और थम तो इसे हो, पड़ोसी पड़ोसी कद कद उलझ जाए। अरे माँ, ये बात कसर काट लो। ना। मेरी बात सुन ले माँ, जे आगे तै मन्ने थारी दोनों आगे शिकायत मिल गई ना, मेरा मरा का मुंह देखो, पहला बताऊं मैं। ना बेटा, बस आगे तै ना मैं किमे कहूँ इन्ने, ना मैं आवां जावां इनका धोरै बस। आओ जाओ, आना आओ, आओ। कोनी, कोनी है। जे लड़ाई करनी है तो आना जाना बंद कर दो। वजीर, मेरी तो बड्डी की कोई राखी है कोनी इन्ने। बेबे, देख, छोटी सूं तेरे तै, अपनी छोटी बेबे समझ के माफ कर दे। कहंदी हो तेरे पैर पकड़ ल्यूं, पर आना जाना बंद ना करे ने। देख, इतना दिन तो नू मशहूर थे के फलाने की बहू, इनके पड़ोसियां के आपस में बणदी ए कोन्या, कुकर खुंदक बाजे है। पर आगे तै मैं नू चाहूँ हूँ के पूरा गाम ने नू बेरा लागे के देख, इन बरगा तो पड़ोसी कोई सै भी कोन्या। म्हारी बेइज्जती करवा कर ना, एक भी थम सुख शांति तै रह लेओगे ना जब। रविंद्र। भाई, छोड़ मन्ने। पागल छोड़, छोड़ मन्ने। मैं कोनी था। बेटा, समझाण लाग रहा हूँ ना मैं। शांति कर ले थोड़ा सा, शांति कर ले बेटा। एक मिनट, एक मिनट, जा भाई। नहीं होगा भाई यो रोला। रुक जा, अर इससे मैं अपना परिवार समझ के अर इस परिवार ने संभालूंगी। भाई राहुल, इसका समाधान न्यू कोनी हो, इनकी तसल्ली कोनी। 1 मिनट का टाइम दे दे मेरे तै, बस 1 मिनट का। इब आया मैं, इब आया बस मैं। के करना चाह मायो? यो के रविंद्र के करे सै बेटा? लो, सारे इसमें नोट हाथ धो पानी में और इसकी कसम खाओ। आज पाछा हम कदे लड़ाई नहीं करांगे। हाँ। और सारे एक जगह, हाँ, एक परिवार बन के रवांगे। और कहंदे तो नोट में नून गिरवाऊं थारे पा, फिर मानोगी? बस बेटा, इतना ही बहुत हो सै। इतनी बेइज्जती करनी। दुश्मनियां में के धरया सै? नू कहा करे पड़ोस में किमी हो जाए ना दिक्कत है, तो पड़ोसी काम आया करे, दूसरा कोनी आवे। और दूसरा होगा नहीं तो के रखे हो ले। सही कह सै। तुम भी मन्ने माफ कर दो, मन्ने कदे थारी भी कदर कोन्या करी ना। इसी है मेरा बहू अनर। अरे मेरी कदर कर, पड़ोसिया ही करे तै कदर। मेरी कोन जाणी जिब्बे पड़ोसिया ही कोन जाणी तन्ने। गलती होगी, माफ कर दो। बस कोनी हो आगे तै इसा, हमने तो इसा काम कर दिया था। गांव वाले एक एक ना, एक एक करके पीटैं सारयां ने। फिर नू कहा करे, एकता में बल हो सै, इब सारे कट्ठे रहा करांगे। हाँ, म्हारे दाऊं समझ में आ गई भाई, पड़ोसी तो सुख दुख के साथी, उनके लिए घुलना मिलना नहीं चाहिए। ठीक सै, थारे तो समझ में आ गई, देखणियां ने और समझा दो। हमारी सारी टीम की तरफ तै मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, परिवार में रहवै तो भाई परिवार के गेल्या के लड़ाई तो किसे के गैल करनी ही नहीं चाहिए। लड़ाई तो सबसे बुरी चीज है। देखो, प्यार प्रेम में है किमे कोन तो बैरां में के धरया है। या दो दिन की जिंदगी, यो माणस दे चोला बार बार ना मिले। प्यार प्रेम तै रहो, अच्छी शिक्षा दो, किसे तई किमे दान पुण्य धर्म किमे करया जा तो ठीक सै, पर किसे का खोस के भी ना खाओ, ना कर सको तो थोड़ी सी करण में घणी समझ जाए। और वीडियो ने लाइक शेयर करया करो, बढ़िया कमेंट करके बताया करो किस कलाकार ने कड़ै कमी छोड़ दी, ताकि हम कलाकारां ने और थोड़े बहुत बतावां, मैं भी सीख ल्यूंगी और। इसे के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय। जय श्री राम।